राजेश भाई ऊपर से देखो, ये वाली जो लाइन है, हाँ। छोड़ो, ये छोड़ो, स्केल हटाओ भाई। स्केल हटाना। ये दोनों एक लाइन में आनी चाहिए। जैसे ये वाला जो कोना है ना, ये वाला कोना एक लाइन में आनी चाहिए। करो। ऊपर वाली साइड पे आएगा ना थोड़ा, हल्का सा सही रहेगा। Bridges burning, people alone, forced to face the world on their own. Water's deep and people are shallow, begging for a heart that can borrow. I wish I could change all these people drifting away. Yeah, I wanna be as strong as Muhammad Ali when he swings it. Soulful as Indy, I read when she sings it. Sorta like how you can be without being, kinda like how I can see without seeing. So guys, अभी पेंट करने निकल रहे हैं और बारिश हो रही है। बारिश पुणे में तो बारिश, लाइटनिंग हेयर, लाजवाब लाइटनिंग। ऐसी लाइटनिंग होनी चाहिए अपने स्टूडियो में। वो क्या लेता है? वही तो भाई, गाड़ी निकालने का था बाहर। So guys, अभी पेंट के लिए रेडी हो रहे हैं और अतर भाई पेंट रेडी कर रहे हैं। मास्क लगाते हैं, कैसे लगाएंगे भाई इसको? नाक के ऊपर लगेगा ये? हाँ, ये नाक के ऊपर रहेगा। सही। हाँ, दोनों वो पहले ये डालते थे, वो अंदर से डालने का पहले। अरे भाई साहब, दोनों डालने का। इसको यहाँ पे नाप पे ये था वाला पेश करो। एक नंबर। If you're traveling down to the North Country Fair, the winds hit heavy on the borderline. We'll never leave to wanna live there. Once was to romance. इसी में टाइम भी जाता है, इसमें निकालने में भी टाइम जाता है। बहुत संभाल के निकालना पड़ता है, कलर उखड़ने का चांस रहता है, संभालना भैया। तभी तो साइड साइड से निकालते हैं। सो अभी अपन निकल रहा है पेंट करके। क्या आप सोच रहे होंगे मैं ऐसी बात क्यों कर रहा हूँ? मैं ऐसे बात इसलिए कर रहा हूँ क्योंकि जो पेंट कर रहा था वो मुंबई से है, वो ऐसे ही बात करता है, समझे वीडियो? चाय है क्या? नहीं, पानी है। चाय पिला दे। क्या करके आया? शूट करके आया कहीं पे? यस, पेंट देखो।
gotta fucking tell ya. If you don't say it, how am I supposed to feel ya? I'ma just like this shit. Tell me right now when I flip that switch. Fuck those games. Let me spell it out for ya. I don't do good at fake. Give me that play by play. Yeah, I don't do good at fake. Give me that play by play. Who did don't back down. You can't get it to me straight. You know I'm not afraid. Don't hold up. It's too late now. You can't get it to me straight. You know I'm not afraid. I feel no pain, no vacation. Got it flooded on my mental through my veins.